अरे मुनीम बुआ। सरकार। आज मैं, अरे, सड़क में चलता हूँ। जी। तो लोग मुझे देख कर डर जाते हैं रे। डाकू आगे कहिके। अरे डाकू क्या होता है? शोले पिक्चर के गब्बर सिंह सरकार। अरे हम उसके बाप हैं रे। ओकर ले बड़े वाले खब्बर सिंह। ए, मुनीम बुआ, आज मैं इस गांव की गलियों में चलता हूँ। जी। तो लोग मुझे देख कर सलाम ठोकते हैं रे। मुनीम। सरकार। मैं बिहार से इस छत्तीसगढ़ अपना धाक जमाने आया हूँ रे। ओहा तुहर दाल नइ गलिस होही। क्या बोला रे? सही नइ केहेंव सरकार। और आकर मैं इस गांव का सरकार ही बन गया। जी। अरे जहां तक तुम्हारी नजर जा रही ना, वहां तक की जमीन मेरा है। ओकर ओ पार के ओ 15 डिसमिल हा। अरे! आपे मन के सरकार, आपे मन के। और सुनो। हाँ। ये जो तालाब दिखाई दे रहा है ना, हाँ। वो भी मेरा है। उहाँ के माछ मछरी। वो भी मेरा है। उहाँ के कीरा मकोड़ा। अरे! ये गांव वाला मन के सरकार, गांव वाला मन के। हाँ, और सुनो। हाँ। इस गांव से बाहर जो मैदान है, जी। वहाँ दुर्गा मंदिर है। जी, जी। उसे तुम्हारे पूरे गांव वालों ने मिलकर बनाया है। बने करे हे। लेकिन पुजारी मैंने अपने हिसाब से रखा हूँ। काबर नइ राखहू, खाए पिए ल मिलथे। समझदार हो, एक काम करते हैं, मंदिर तरफ चलते हैं, माता रानी का दर्शन करते हुए अपना हवेली निकल जाएंगे। चलो, चलो। चलो फिर। अरे मुनीम। सरकार। घर में तो पहुंच गए। जी। कुर्सी लगाओ। ठीक है। अरे वाह, क्या बात है सरकार। बोलो बेटा। कोई चीज की आवश्यकता है सरकार? वैसे तो आवश्यकता बहुत है, हाँ। पर क्या पूरा करोगे? अरे पूरा करेंगे ना, क्यों नहीं करेंगे? अवश्य पूरा करेंगे, पहले बतलाओ तो सही। तो ठीक है। हाँ। यहाँ से मोटरसाइकिल लेकर निकलो गुरुर। अच्छा। वहां से एक बाटल दारू। क्या बात है। और एक खड़ी देसी मुर्गा लेके आना। अरे लेकर आ जाएंगे। फिर उसको तरीके से बनाना। अरे बनवा भी देंगे। फिर हम दोनों मिलकर हाँ। पी पी के, चुचर चुचर के, गुदमर गुदमर के खूब खाएंगे। हरामखोर, मैंने बोला बेटा कुर्सी लगाने के लिए, स्वयं बैठ गए रे। मैं दार भात खा लूँ दादा, पर ये कुकरी दारू नहीं खांव। अच्छा, मार झप्पट, नानी याद आता है, साफ कर इसे। ठीक है। बैठो सरकार। ठीक है, बैठ जाएंगे। अब एक काम करो। बताओ। बही खाता खोलो। ठीक, ठीक, ठीक। कहाँ जा रहे हो रे? बहिरी फाटक खोले ल केहेंव। अरे, तू बही खाता भी नहीं समझते रे। आहा। ये जो हाथ पकड़े उसको बही खाता बोलते हैं। इसको हम रजिस्टर बोलते हैं। अच्छा बोलो। और मैंने इस गांव के गरीब लोगों को ब्याज में जो पैसे दिए ना, हाँ। उसका ब्याज मूल टोटल मुझे बतलाओ। ठीक है। क्या हुआ रे? पत्ता ला पटान दे करो। अच्छा, ये वाले। मकुंद साहू, मकुंद निषाद, अच्छा। जो कि सरपंच है, ठीक। उसको चुनाव लड़ने के लिए 20,000 दिया हूँ। अरे, उसका ब्याज कितना बना है रे? 10,000। टोटल कितना हुआ? 20,000। एक बात बतला रे। हाँ। मैंने उस निषाद जी को कितने हजार रुपए दिए? 20,000। तो ब्याज कितना बनाए रे? 10,000। तो टोटल कितना हुआ? 30,000। ऐसा बोला करो। ऐसा सुना करो। आगे बोलो। आगे महावीर, जो कि ग्रामीण अध्यक्ष है, इसको 30,000 दिया हूँ। अरे, इसका ब्याज कितना बनाए रे? 15,000। टोटल कितना हुआ? 45,000। शाबाश। Very good. तो इंग्लिश भी बोल लेता रे? वाह, थोड़ी थोड़ी। थोड़ा बहुत बोल लेते हो ना? हाँ। आगे बोलो। आगे शंकर लाल। अच्छा, याद आया, शंकर लाल को मैंने चंपा के शादी में 50,000 रुपये दिए थे। एकरे ब्याज ला ज्यादा बना सरकार। अरे, कितना बना रे? 50,000 बना। मतलब 1 लाख रुपया हो गया। साथ में नहीं। हाँ। चक्रवृद्धि ब्याज जोड़े हों। क्या बात है मुनीम, तो चक्रवृद्धि ब्याज में लगाना सीख गए क्या? बिहारी संग रहि के बिहारी दिमाग। अच्छा, बिहारी दिमाग लगाना सीख गए ना? जी। तो चक्रवृद्धि ब्याज कितना लगा रहे? 50,000 लगा। टोटल कितना हुआ? 1.5 लाख। क्या बात है मुनीम। ठीक है, हंसना भी चाहिए, सेहत के लिए अच्छा होता है। बही खाता बंद करो। ठीक है। अच्छा मुनीम। हाँ। एक बात मुझे और याद आया रे। कते वाला? चंपा जो है ना, वो राखी बांधने के बहाने मुझसे मिलने आने वाली थी। ये कते चंपा है सरकार? अरे ओ रे। अरे ओ रे। अच्छा हाँ, जेकर प्यार में तुमन दू चप्पल मार खा रे। एक काम करो, वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। हाँ रे मुनीम, 7 2, 7 2, 7 2। हाँ रे टूरी चंपा, चंपा, चंपा। कस मुनीम? का ये? भारी स्मार्ट नजर आथस। वाह, तहूँ बम दिखथस या। का बने दिगू? अपन प्यार से जो मिले बर आए हँव। अइसे? कइसे? तोर सरकार कहाँ हे? घर में। तो जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आ गई कि? ये टूरी नहीं, मोर गाल ला छुइस ना, मत्त गुदु गुदु लागिस हे। ए मुनीम सत्तू। काई? जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आ गई कि? ये टूरी नहीं, अइसे हुद्दा मारिस नहीं, मोर दिल धक ले करिस या। काय? जा भी नहीं जा। जात हों ना। अरे धक ले करिस का? ये सरकार, ये सरकार। क्या है रे? चंपा। अच्छा, चंपा आ गई क्या? आई है। तो जा न, उसे बुलाओ ना रे। हो ना। ये चंपा। का सुनी? का या? अरे झचका चमका के मार डारबे का? कहाँ या? ये कस का नहीं, कोच का? एक ना कोच के कहीं कहाथे, अउ कोच के ऊपर कोच का। कइसे? काय? का कइसे? बलाथे। बलाथे? हाँ। मोला? चल, चल, चल। चल, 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 चल। बिहारी बाबू, ये बिहारी बाबू। ये दे, अइसना छत मोला बने नहीं लागे। क्या बात है चंपा, यार, इस बार मुझसे मिलने आए तो बहुत देर लगा दी, क्या बात है? कल बिहारी बाबू, हाँ? तोर पास अतिक धन दौलत हे, जमीन जायदाद हे, तेला तें कोहू ल दान करबे का जी, एक बार भी फोन नहीं लगा सकस। आहा, तोर बर ताजमहल बनाही, ताजमहल। अरे! यार चंपा, जब भी मैं तुम्हारे पास कॉल करता हूँ ना, भगवान कसम चंपा, कौड़े क्षेत्र बाहर बताथे यार। तो हर समय तुम्हारा मोबाइल व्यस्त रहता है यार। व्यस्त काबर नहीं बते बिहारी बाबू, ते जानत हव हमर गांव में टावर नी रहय तेला। हम तो अपन घर के सारी काम काज ला करके बाहर आंगन में निकल के देखथन। हे भगवान, एक बार तो टावर आ जातिस, तो मोर प्यार से बात हो जातिस करके। तोला पता हे, जब नीचे आंगन में टावर नी आय ना, तब हरे मंझनिया ऊपर छत में जाके देखथों। हे भगवान, एक बार तो टावर आ जातिस, तो मोर प्यार से बात हो जातिस करके। तब व्यस्त काबर नी बताही यार? ए चंपा, अरे रूठना अच्छी बात नहीं है यार। चंपा, कभी अपने अंदर कभी झांक कर देखी चंपा, अरे तू कितनी खूबसूरत है यार। अरे लाखों में एक है चंपा। अरे भगवान ने तुम्हें कितनी फुर्सत से बनाया, वो वही जाने चंपा। ये चंपा, का? तोला के झन भगवान मिलके बनाय हे? के झन मिलके बनाय हे करत हस? ए चंपा, अब तो मान जा यार, नहीं मानेगी तो सुनो चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। आदाब हे, आदाब हे, आदाब हे। अभी आधा बाँचे हे सरकार। सही बात है मुनीम। सुन रही चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। चंपा, मैं तुम्हारे प्यार में इतना बदनाम हो चुका हूँ कि लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। अरे ठीक है बाबा, अरे मुझसे गलती हो गया, अब मैं अपना कान भी पकड़ता हूँ और तुमसे माफी भी मांगता हूँ। अब तो माफ कर दे चंपा। बिहारी बाबू। हाँ? मैं तो तोर ई सब अदा में एकदम फिदा हँव यार। अच्छा। सुनत हस? हाँ, हाँ। प्यार एक नशा है जानेमन। क्या बात है! प्यार एक नशा है जानेमन। आहा। इसे उतारूँ कैसे? और दिन तो गुजर जाती है बिहारी बाबू, पर रात गुजारूँ कैसे? जतिक बेर ले आहो, ततिक बेर ले मोला बनात उल्लू। जतिक बेर ले आहो, ततिक बेर ले मोला बनात उल्लू। एकरे सेती खाथों मैं हा बाबा जी के ठुल्लू। अरे, काय? इधर आ रे। का? वो दुकान दिखाई दे रहा है? दिखत हे ना। एक काम करो बेटा। कैसे? उस दुकान में जाना। हाँ। और वहां से वो लेकर आना। हाँ। लेकिन यहाँ से जल्दी जाना और देर लगा कर आना। मैं जान डरे हँव। क्या समझे रे? जब जब ए टूरी चंपा आथे, अरे मुनीम, दुकान में जल्दी जाना अउ देरी से आना। अरे! रेंगत हँव कहे। जा सकते हो। रेंगत हँव। हाँ बोलो चंपा, क्या बात है यार? बिहारी बाबू। हाँ? ते तो मोर दिल दिमाग में अइसे बसे हस, जहाँ भी देखथों ना, सिर्फ तेच नजर आथस यार। अच्छा। सुनत हस? हाँ, हाँ, बोलो, बोलो। तोरे मन म रहिहौं पिया, तोरे मन म रहिहौं पिया, बन के बिजुरिया। क्या बात है! धीरे से चुम्मा ले ले। डार के नथुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डार के नथुनिया, धीरे से चुम्मा ले ले। तोरे मन म रहिहौं पिया, तोरे मन म रहिहौं पिया, तोरे मन म रहिहौं पिया, बन के नथुनिया, धीरे से चुम्मा ले ले। सरकार, ये दे सुलग गे। अरे! डार के नथुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डार के नथुनिया, धीरे से चुम्मा ले ले। ये दे, ठूठी वाला बाकी सब चाटो। डार के नथुनिया। क्या बात है चंपा। हाँ। यार, मैं तुम्हें कहता हूँ, आओ ना, गले लग जाओ। तो? तुम इनकार करती हो। जी। लेकिन इस बार तो ऐसे ही गले लग गई, बात क्या है? मौका देख के चौका मार दी है। ऐसा क्या? हाँ। लेकिन यार चंपा। हाँ। यार, अपने सर पे घूंघट क्यों डाली हो यार? लाज लागती है ना। तो यार, अपना चेहरा मुझे दिखाओ ना। एकेच कन ऊपर डहर चढ़ाओ ना। ए दाई ओ हाय, रोगहा खाल्हे डहर उतर गे रहेंव दाई। हाय राम, अभी बने लगिस। तो यार, अपना चेहरा मुझे दिखाओ ना यार। नहीं ना जी। चलो, कोई बात नहीं चंपा। हाँ। यार, एक पप्पी तो दे दो जी। नहीं ना जी। दो ना जी। दाढ़ी गड़ती है ना। तो ये सब तो पहले नहीं बोलती थी। तो पहले नान नान रखती थी। यार चंपा। हाँ। इतना भी सताना अच्छी बात नहीं, दो ना प्लीज। नहीं ना जी। दो ना जी। नहीं ना यार। अरे दो ना यार। दे दे। देना पड़ेगा जी। दे दे। अरे देर मत लगा यार। ले तो। कस बिहारी बाबू, तैं मोर प्यार में अतेक पागल हो गे हस, अतेक पागल हो गे हस। कोन मुनीम सातू ए, कोन अपन चंपा ए, ओकर भी होश नहीं हे। सही बात है चंपा, मैं तुम्हारे प्यार में इतना पागल हो गया हूँ कि यहाँ भी देखो, खाली मुझे चंपा ही चंपा नजर आता है यार। ये चंपा, आना ना। हाँ? आना, एक बात बताओं या? बता ना। हमर सरकार नहीं। हाँ? तोर प्यार में अति पागल, अति पागल। अति पागल मुनीम सातू। एक दिन या, एक दिन हमर सरकार ह तोर बेली, तोर बेली धरत कई कुतरी पूछी डालिस का। ये सब चंपा के पास बताना जरूरी था रे। बताहूँ नहीं त जानही कैसे सरकार? अच्छा, हाँ। उसे जानकारी दे रहे थे। जी। ए बेटा, हाँ। ये जो जानकारी ना, हाँ। अपने पास रखना। ठीक है। हाँ, बोलो चंपा, क्या बात है यार? अब का बात रही बिहारी बाबू, तोर पास आए मोर बहुत समय होगे। मोला भैया भौजी मन घला देखत होही, मोला जान दे ना। यार चंपा, ऐसा भी मिलना क्या मिलना जो दिल को सुकून न मिले। अरे थोड़े समय और रुक जाओ ना यार। बिहारी बाबू, तैं तो थोड़े से समय रोक भी लेबे अउ मैं रुक भी जाहूँ। अगर ये बात ह कोई भैया भौजी ल पता चल जाही ना, त मोर हाथ ला धर के सीधा मोर ससुराल भेज दिही यार। मैं तोर बगैर एक पल भी दूर नहीं होना चाहूँ बिहारी बाबू। तो ठीक है चंपा, तू घर जाना ही चाहती ना, तो एक बात सुनती जा यार। हमारे गांव से बाहर जो मैदान है ना, वहाँ दुर्गा मंदिर है। हाँ। यार, कल 2 बजे मुझसे जरूर मिलना यार। बिहारी बाबू। हाँ। 2 बजे ला मार गोली। अच्छा। काबर कि काली हमन 10 बजे उही माता रानी के मंदिर में मोर सहेली अउ मोर भौजी मन के साथ पूजा अर्चना करे बर जाथन। त आबे ना। ठीक है चंपा, कल हम लोग 10 बजे वहाँ जरूर पहुँच जाएंगे। हो सके तो मेरे मुनीम को उछलो। ए मुनीम सातू। का ये? आबे ना। हाँ, मैं वहाँ कहाँ कबाब में हड्डी बने? अरे! जाहूँ ना, जाहूँ। जाना पड़ेगा और समय का ध्यान रखना पड़ेगा। 10 बजे? ठीक है चंपा, कल हम लोग जरूर पहुंच जाएंगे यार। ले ठीक है बिहारी बाबू, लेकिन हाँ, कहूँ ऐसे मत होय कि हमन पूजा करके घर चल दिन, ओकर बाद आओ। अरे ऐसा नहीं होगा चंपा, मैं तुमसे वादा करता हूँ यार। ठीक है बिहारी बाबू, दारी की नथी। ले देख ले, अतका बेरा होगे, कोन जनी दाई कहाँ जाके मिटका गे होही ते, दिखत घलो नहीं। लाले, लाले। वही दावत हे, तइसे लागत हे। आई भौजी, पाँव परत हँव। खुशी रह, कहाँ रहे हो? आई, बड़ दिन में आहस बेटी, रुक जा किहिस ना, त कका घर रुक के आंव। हाँ, तोर कका किहिस तहाँ रहि गेव का? अब बेरा ल देखत हस कतका हो गे हे? आई, तब इतना हाखोर के आ गेंव यहाँ। ले चल तो यार। ले चल यार। नोनी। हाँ। अउ तोर संगवारी मन कहाँ हे? आई, ओमन तो गौरा चौक रबो किहिस भौजी। गौरा चौक रबो किहिस हे? हाँ। आई त गौरा चौक करत घला आगे, तब ले दिखत नहीं हे। रा भौजी, मैं हाथ पार के देख लेथों यार। ले हाथ पार ले आ। अये अनु, ए सीमा, अये आना यार, एकदम गारी खवात रहत हवं कि, अये अनु, अये सीमा, ये कहाँ चल दिस तू? ये खुश रह यार, बाप रे दीदी। कस या? हाँ। कतना बेर के आहस? आई, मैं त राखी के दिन आहों या। राखी के दिन आहस? त कइसे एके झन दिखथस या, भांटो कहाँ हे? दीदी, तोर दमांद ना अभी काम में जाथे या, ते पाय के नइ आइस। अउ बड़ सुंदर घलो दिखत हस। आतिक पहिने ओढ़े हन, त सुंदर नइ दिखबो रे। मार आगू डहान ले, पाछू डहान ले, मार रंग रंग ले दिखत हस रे। थोड़ा बहुत हमर आदमी कमा लेथे, त पहिने ओढ़न तो जलन होथे का रे? देखत हस टूरी हवो। देख न तो दीदी, एकदम नोनी? हाँ? त कइसे गोठियाते कि मंदिर घलो जाबो या? ले चलो या। बोलो बैगिन गुड़ी दाई की, शीतला मैया की, गांव के डीह डोंगर की। ये मोर लाज ल रख दे दाई, नइ हवे कोनो सहाई। मैया मोर मुनीम। चंपा 10 बजे मिले के समय दे हे अउ 10 बजे 5 मिनट बाँचे हे। देर मत लगा मुनीम, जल्दी से चलो। चलो, चलो। नहीं तो दिख जंगल झाड़ी, नहीं दिखे दीवाना वो, नहीं दिखे दीवाना। नहीं तो दिख जंगल झाड़ी, नहीं दिखे दीवाना वो, नहीं दिखे दीवाना। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, हो गयो काला काला वो, हो गयो काला काला। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, हो गयो काला काला वो, हो गयो काला काला। नोनी। काय भौजी? ते माता रानी से का मन्नत मांगे या? माता रानी के दिए सब कुछ हे भौजी मोर कर। तभो ले ना, मैं माता रानी से एक ठन विनती करे हूँ कि मोर हाथ के चूरी अउ ये मांग के सिंदूर हे ना, सदा अमर रहे कहिके या। कतना सुंदर विचार हे नोनी। सीमा। हाँ भौजी। ते माता रानी से का मन्नत मांगे या? अई, ते तो जानथस भौजी, मैं तो पढ़ लिख के सज्ञान हो गेंव या, मोला पैड वाला लड़का मिल जातिस, बात खतम या। महूँ ला इही लड़की मिल जातिस या, बात खतम। कतका सुंदर विचार हे नोनी। अउ चंपा, ते माता रानी से का मन्नत? नोनी। हाँ भौजी। अउ मोर ननद कहाँ हे? अई, अभी संगई करे भौजी। मैं हा माता रानी के मंदिर में पूजा करत रहे हों। नोनी हा तुंहर संग में रिहिस हे। नोनी ला तुमन नी जानहू त कोन जानही? जाव सीधा खोज के लानो। निकल। दीदी। का या? संगे में आहन, संगे में पूजा करे हन, लेकिन एक चंपा दीदी गिस, ते गिस। हाँ बहिनी, कते डहर हमन ला गारी खवाए बर रेंग दिस या। ले चल ना, मंदिर डहर ला खोजथन या। हाँ या। अंतर्ध्यान हो गे वो, अंतर्ध्यान। अरे चंपा। चंपा दीदी। चंपा। ए चंपा। दीदी, चंपा दीदी मिलबे नइ करत। कहाँ कनी दिखत हे महूँ ला या? चल ना, मंदिर के पीछू डहर ला देखथन। कति तरी डहर कथस या? हाँ, मंजन घसथे ना, ओला मंजन घसे के आदत हे, ओहा उहीच डहर गे होही या। चल तो देख के आथन। चल ना। जा, जा, तहू मन ला एकाध खुराक के मंजन मिलही। चंपा दीदी, ये चंपा दीदी। आ, ये चंपा। कते का लुका के वो? चंपा दीदी। का मिलिस या? वो तो हमर चंपा दीदी कस लागथे या। कते हो? वो तो खड़े हे ते हा। अई, सही म चंपा हरे बहिनी। चंपा दीदी। हाँ या। चंपा दीदी, तो काकर सन हवे या? अई, ओला त मैं नइ देखे पाहूँ या। जा ना देख के आबे। अई, ये छोटी, ओ तो हमर गाँव मोट्ठा बिहारी हरे। हाय, ओ मोट्ठा बिहारी या। हाँ बहिनी। ते जानत हस? काला? जब हमन स्कूल में पढ़त रहेन ना, त दीदी पढ़त रहिस हे 12वीं अउ मैं पढ़त रहेंव 10वीं ना, त ओ स्कूल ले भाग भाग के, भाग भाग के ओ मोट्ठा बिहारी सन मिले बर जाय या। अउ ते ह कइसे या? ये दे गुरूर में पढ़त रहेस त, ये दे कैमरा वाला सन मिले ल जास। ओकरे सेती बहिनी, ओ टूरी ना 10वीं में दू दू घांव फेल होय हे वो। अउ ते हरे गदही, ते पांचवी असल में दू दू घांव फेल होय, दू दू घांव। चल या, हमन तो देख रही, जाके भौजी ला बता देथन। हाँ बहिनी। भौजी। नोनी। तो चंपा दीदी मिल गे या। मोर ननद मिल गे? हाँ। अब कइसे गोठियाथस नोनी, भात खाए हस कि नइ खाए हस या? हाँ या, ले चल, चल दिखा देथन। ले कहाँ हे, चल दिखाबे। ओ दे, ओत खड़े हेबे। अई, ओ मोर ननद चंपा बरोबर दिखत हे। कइसे कथस या? तोरे ननद ताय। अई, बचपन से मैं पोसे पाले हों, त मैं मोर ननद ला नइ चिन्हूँ या? बिचारी मन ह मंदिर में दर्शन करे बर आए हे, वो खंभा ल धर के खड़े तेला हमर चंपा कथन दई। खंभा न हे वो, ये जियो के टावर वाला खंभा हे। नोनी, मैं माता रानी के मंदिर में पूजा करत रहेंव, नोनी ल मैं तुंहर संग में छोड़े रहेंव, संगे में सबो झन रहे हव, तुम्हर छोड़ नोनी ल नी जानहूँ, त अउ कोन जानही? जाव सीधा खोज के लानहूँ, बता। ले दीदी, का खंभा हे, का मनखे, तेला हमन नी जानबो बहिनी। ती जानत हस, काला? भौजी ये गलती काबर छुपात हे? काबर या? जब ले भौजी आइस ना, तब ले ओकर लोग लइका नइ होइस या। हाँ। तब ले ना, उही हा अपन ननंद अउ देवर ला ना, लोग लइका समझ के पालिस पोसिस हे। हाँ, लेकिन बहिनी। ये चंपा दीदी कतेक बड़े गलती करत या। ओकर मया दुलार के का सिला देथे तेला का? तभे तो जम्मो झन बइठे ते मन काय कथे जानथस? हाँ बहिनी। बल्कि ये तो भौजी नहीं, भौजी मोर महतारी कथे, भौजी मोर महतारी कथे, भौजी मोर महतारी कथे। धन्य हे भौजी तोर मया ला, धन्य हे तोर दुलार ला। चल ना या, हमन ला का करे बर हे, हमन कबो ना टूट जाबो बहिनी। अउ अपन मन हा बन जाही। तेकर ले जाके भौजी ला बता देथन। हाँ भैया। भौजी। नोनी। हमन तो चंपा दीदी ला पूरा मंदिर भर खोजे हन। खोजत भले खोजत हन। मिलबे। अई, खोज कर नी मिलिस नोनी। अई, त कहाँ चल दिस होही दई? कोन जाने? अउ हमला ना मंदिर आए बहुत समय हो गे। हाँ। घर के बूता काम घलो बांचे। घर डहन खिसियाही भौजी। अउ चंपा दीदी मिलही ना ते खोज लेबे या। हाँ। ले जा नोनी, सब घर बूता काम लगे रथे बेटी। मोर ननद ह कहाँ चुकाल होही तेला मैं खोज के ला लेहूँ या। हे भगवान, मैं तो सपना में घला नहीं सोचे रहेंव कि मोर ननद अइसे गलत रास्ता में चलत होही अइसे कहिके। आज तो वो नोनी मन के आँखी ल मूंद के मैं ओमन ला घर भेज देंव कि ये मोर ननद चंपा नो हे अइसे कहिके। कल तक ये चार समाज ला पता चलही, चार समाज के आँखी ला मूंदे बर नहीं सकों। परसों ओकर भैया के कान तक आवाज जाही। ओकर भैया के दिल में का बीते, कभू सोचे हे चंपा? हाँ, पर आवाज दे के देख लेथों। आइए चंपा। आइए चंपा। आइए चंपा। वो कोन हरे? अउ ते ओकरा का करत रहे? बिहारी बाबू। त ते ओकरा का करत रहे? भौजी, अब ते देख डरे सुन डरे, मैं तोर से का छुपाहूँ या? त सुन भौजी। हाँ भौजी, हाँ। बिहारी बाबू, जब मैं 12 साल के रहेंव ना, तही माता रानी के मंदिर में मोर मांग ला सजाय रहिस या। तब से लेके आज तक मैं जब भी अपन ससुराल से मायके आथों ना, त एक बार, एक बार ये बिहारी बाबू से मिले बर जरूर आथों भौजी। का बोलत हस चंपा, ते होश में तो हस? कहि दे बेटी, ये बात ह झूठ कहिके चंपा। सही बात हे भौजी। अतका दिन तक हमर कुल में कोई दाग नहीं लगे हे बेटी। कहीं ते दाग लगाय बर तो नहीं जात हस चंपा? आज तो वो नोनी मन के आँखी ल मूंद के मैं ओमन ला घर भेज देंव कि ये मोर ननद चंपा नो हे अइसे कहिके। कल तक एक गांव चार समाज ला पता चलही। चार समाज के आँखी ल मूंदे बर नहीं सकों बेटी। परसों तोर भैया कान तक आवाज जाही। तोर भैया दिल में का बीती, कभू सोचे? भौजी, ये बात ते जान डरे या, लेकिन ये बात ना भैया के झन बताबे भौजी, मैं तो पाँव परत हूँ या। नहीं बताओं चंपा, नहीं बताओं बेटी, लेकिन एक ठन शर्त हे चंपा। का शर्त हे भौजी? ओतका दिन ले ते जो भी रास्ता में चलत रहे, जो भी कर्म करत रहे, ओला तोला भूले लगही, तब तो नहीं बताओं चंपा। निकल जा तो मैं तोर भैया ल बताहूँ। भौजी, मोर मजबूरी समझ ना या। ले ना भौजी, मैं कोशिश तो करूँ कहाथों ना या। कोशिश नहीं चंपा, बल्कि तोला भूले लगही चंपा। ले ना भौजी, मैं कोशिश तो करूँ कहाथों ना। चल ना, मोला बड़ जोर से भूख लागत हे। ले चल या। हे चंपा। भैया। हमर गांव के मंदिर कइसे लागिस बहिनी? भैया, तुंहर गांव के मंदिर के सुंदरता, हाँ, अउ चकाचौंध तो दिनों दिन बढ़ते जात हे गा। ते अभी एक देखत हस, एक कुंवार नवरात्रि अउ चैत नवरात्रि के समय आतिस ना, तो माता जी के मंदिर में भारी संख्या में जोत जलथे। आसपास के भाई बहिनी मन के भारी संख्या में मेला लगथे बहिनी। वो समय जब आतेस अउ देखतेस ना, तो बड़े खुश हो जातेस वो। भैया, अगर एदे कोई मोर समय मिल जाही ना, हाँ। तो मैं जरूर देखे बर आहूँ गा। बिल्कुल, हफ्ता दिन पहिली घर में पहुंची जाबे ना। कस भैया? हाँ। खाना खा डरेस गा? कहाँ खाना खाओं बहिनी? अरे मैं तो तुंहरे मन के इंतजार ल करत हों। ते एक काम कर। हाँ। तैं मोर बर एक कड़ी मीठी चाय बना, मैं तोर हाथ की मैं चाय पीना चाहत हों बहिनी। ले ठीक हे भैया, मैं तुंहर मन बर ना सुंदर अकन कड़ी मीठी चाय बना के लात हूँ। तुमन भौजी सन गोठियात रहो ना। बिल्कुल ठीक हे ना, जल्दी ले आबे। ए गौरी। काय नोनी भैया? अरे तुमन जब माता रानी के मंदिर पूजा करे बर गे रहे हो, तो मन्नू लाल भाई मोर कर फोन लगाए रहिस हो। ए दाई, बाबू फोन आए रहिस हे। अउ का कहत रहिस नोनी भैया? मोर बारे में पूछिस कि नहीं पूछे वो? अरे, मोर भाई तोर बारे में पूछिस, मोर भाई ले बताए, मोर भाई बड़ खुश हो गे हो। अउ का कहत रहिस नोनी भैया? वो कहत रहिस कि भैया रायपुर शहर आगे कि मोला रायपुर बुलात हे वो। आई, तुम्हारा रायपुर बुलाए नोनी भैया? बुलात हे। आई, तुम्हारा रायपुर जाहू हो? मैं रायपुर जाहूँ। आई, अब्बड़ दिन हो गे नोनी भैया, महूँ रायपुर नहीं गे हों, महूँ तुम्हार संग में रायपुर लेग जते का यो? कैसे गोठियाथस गौरी? एक तो सगा बरोबर ये घर मोर बहिनी आहे, दोनों कोई रायपुर शहर चल देबो, तो बहिनी का सोचही? अई, वो हा का सोचही या? घरच के सगा ताय, दू चार दिन ले रात के निकात रही दे। अरे भाई, मैं हा रुके बर नी जात हों। आज जाहूं, बिल्कुल कल शाम तक घर में वापस आ जाहूं। तो अइसे मैं नी जानों नी भैया, सुनत हस या? हाँ। नोनी अइसे कहिथे, हाँ जी। भौजी, आज मोला बड़ा अइरसा रोटी खाए के मन हे, अइसे किहिस या। अइसे? तान मैं आज घर में अइरसा रोटी बनाए हों नोनी भैया। हाँ, हाँ। अई अइरसा रोटी ना, मोर देवर बाबू ला बड़ पसंद हे वो। त तुमन अइसे करो, हाँ, हाँ। ये अइरसा रोटी मोर देवर बर लेके जाओ यार। ले आओ, ले आओ, ले आओ। वाह रे तोर देवर के मयारू, ले आओ। नोनी भैया, हाँ। अगर रास्ता में तुमन ला भूख लगही, अच्छा, अच्छा। त होटल में नाश्ता पानी कर लेहू, हाँ। पर ये अइरसा रोटी मत खाहू या। कइसे गोठियाथस गौरी? एक तो मोर भाई बर अतका प्यार से ते रोटी जोरे हस, एला मैं नी खावों। अरे कोई जगह होटल में नाश्ता पानी करके मोर भाई सन मुलाकात करके मैं आ जाहूं। ले जाओ नोनी भैया। भगवान खुशी रखे, बिल्कुल घर डाहन के ख्याल रखे रहू ना। हाँ नोनी भैया।